आओ है ने का है अरे सबका देखो तरल अब अश्लील नहीं कहे के। अब एगो लड़की भी आ, अब एगो लड़की अपना सखी से कहानी बतावती है कि ये सखी तारा तो मजा आवत होई हमरो मजा आवेला कौना बात में पूछो पूछो कौना बात में अपन आवाज के तनी जादू देखाओ। कौना बात में कौना बात में बता दे तनी उहे लय ह। अरे कुंवार के प्यार में कुंवार के प्यार में मजा आवेला सटा समते घरी दोसर देह भइल बा सही बा। अभी सब हम छोड़ल चाहते नहीं कुंवार के प्यार में अरे मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो नहीं हर के यार में अरे नहीं हर के यार में मजा आवेला लूटत लहार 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 में मजा आवेला। रात बीते दो देखो हमार गीत सुनब तो मजा आई कि कहाँ कहाँ मजा आवेला कहाँ कहाँ घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया गोरिया के धोई के भरया कंवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला पूछो मिलल पिछुआर में मिलल पिछुआर में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला। एनियो रही हेने रहो जिया पहलवान बना रहा लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला। दूरे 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 रहे घर और का रात में पलनवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले अंगवा खाते मरकर
हमारा विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उचका गांव। रात में पलंगवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहार ले अंगवा निक लगने हमें निहार ले अंगवा निक लगने हमें निहार ले अंगवा। तब सोरहो सिंगार में सोरहो सिंगार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला। भैया हमारा राम नरेश चौधरी जी दुर्गा गेस्ट हाउस मैरिज हाउस थावे दुर्गा मंदिर ब्लॉक के ठीक पूरब राम नरेश चौधरी जी के तरफ से 1000 रुपये का आशीर्वाद मिला। और का ये चाह आओ तोहरो नाम भुलाई जाता नहीं दिन पर दिन में मिले वो में चक्के में मिले वो में आवे ना आनंद हो सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो करत इंतजार में केहू के प्यार में करत इंतजार में अरे मजा आवेला तो अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला चला दिए अरे कुंवर के प्यार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो टंगा जइबू जान रही फल पर। अच्छा अरे कियरिया के हई रंगदार सही में आहो बुरबके हवा का बड़ा डायलॉग बोला करो लड़की कहती है किलो भर के घर हमार परे लगा रे हवे शेरे बिहार आए हाय रे हवे शेरे बिहार आए हाय रे हवे शेरे बिहार आए हाय रे हवे अतना इठता डुकावा न के बोलबो काल टंगा जइबू जान रही फल पर जइबू जान रही फल पर लड़की कहते कि सुनो लो भर के घर हमार परे यार। अच्छा
लभर के घर हमर परे लायावे उठा करदा कमारे हाय हाय रे उठा करदा कमारे हाय हाय रे जिया फिर कुछ कहा जाए तो कहबू लोग के बेइज्जत करो करे जे भी है पंखा के मास्टर बा पंखा बंद कर दे जे पंखा के मास्टर बा बंद कर दी ना तो घुमा दो ना कि हमारा से सबके हूँ डरे लोग ना डरे बा कि तू लोग डरा ले काहे कि हमारा से सबके हूँ डरे इज्जत हमर करेला हमारा से सबके हूँ डरे इज्जत हमर करेला हई हम मनवा के मालिक फरक नहीं पड़ेला लड़की कहतिया राजन भैया कि ज्योति घूमताड़ा अरे लेके बाबू था अच्छा वो गाड़ी तहर रोक दी आशुतोष बारे हमारो यार वो गाड़ी तोहर ठोक दी अरे कवना के दिन ऐसन बारे लभर के घर हमर पड़ेला यारे लभर के घर हमर पड़ेला यारे हमें शेर बिहारे हाय हाय रे हाय चले के हमें शेर बिहारे हमें शेर बिहारे आगा आवतानी तो